नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब भाई सैणों रो मारवाड़ी हुंकारे बात में घणे मान ऊं बहुत बहुत स्वागत है। आज आपने सिंहासन बत्तीसी री एक बात सुणावूं, राजा भोज री। तो राजा भोज उण सिंहासन रे माथे बैठने वास्ते जावे और उण समय रे मों वे जो बत्तीसी पुतलियों है, वे डग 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 हंसी है। उण टाइम राजा भोज ऊबा रिया और एकदम विचार कियो, रे ए हैंग हंसे क्यों है? तो एक पुतली उण सिंहासन ने मों आपरो एक स्त्री रूप धारण कर और राजा भोज ने कहवे, राजा, आप इण राजा वीर विक्रमादित्य रे सिंहासन ने माथे बैठण वास्ते आया हो, तो आप थोड़ो सो विचार कर लो। और इणु पहला आप बैठो तो आप न्याय करने वास्ते राजा वीर विक्रमादित्य जैड़ा आपने न्याय करना पड़ी। तो राजा भोज कह्यो कि राजा वीर विक्रमादित्य एड़ा केड़ा न्याय करता? कई बातों मैं हुणी भी है। और वा पुतली राजा भोज ने एक राजा वीर विक्रमादित्य री बात हुणावे। तो बा बात आपे पन्नालाल भाई सैणों रे हामे हुणावां। है, सबों पहला अपने भाई सैणों हाथ जोड़ निवेदन है, आप इण चैनल माथे पहली बार वीडियो अगर देख रिया हो तो इण मारवाड़ी बातों रे चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। होवे सा। तो काफी भाई सैण ए बातों सुणे है और बहुत ही अच्छो प्यार दे रिया है। तो उण भाई सैणों हूँ हाथ जोड़ निवेदन करूँ, विनती करूँ, तो आप अण वीडियो ने लाइक करन हाथे हाथे चैनल भी सब्सक्राइब कर लो। तो ओ आपरो आशीर्वाद है सा, अन आपरो आशीर्वाद तो होणो ही चाहिए, अन आप बणायो राखजो। तो राजा वीर विक्रमादित्य री बात इण प्रकार है पन्नालाल। अरे। एक समय हाँ। राजा वीर विक्रमादित्य रे नगरी हूँ एक सेना रवाना हुई, सेना री टुकड़ी। हाँ। तो सेना कई है कि कटे युद्ध रे मों रवाना हुई। हाँ। तो पहला बीजो तो कई साधन होता कोनी, सैनिक तो हैंग पाला ज पैता। हाँ भाई। इयो राजा महाराजा रा कोई मोटा मंत्री होता तो बोने घोड़ो दियोड़ो होतो, घोड़े माथे हालता। कई कई जगह ऊंट भी वेता। हाँ, हाँ। तो पाली पाली वा टुकड़ी सेना री रवाने हुई। अरे। एक रात में बिसे ठहरिया। हाँ। दूजे दिन दोपहर रे मों। अरे। बे एक हूनी हिम रे मों नगरी हूँ बारे बे उठे विश्राम करने बैठा तावड़े। अरे। तो बे उठे तावड़े रे विश्राम करने बैठा। एक सैनिक हाँ। उण सेना रो, जको आपरे कोई पाणी लेवण ने एड़ो कोई काम काज हूँ उण सेना हूँ दूर गयो। ओए। वो सैनिक एक पाए उठे गयो है। हाँ। उण समय में एक कोई स्त्री उठे जंगल में मोकरो जावे। अरे। नगरी रे बाहरले पाए। हाँ। उण सैनिक री उण माथे नजर पड़ी। उण स्त्री ने देख ने कह्यो, थू कुण है न हिदुर जावे? तो के मैं अठे री ज हूँ, ओ मारो गांव है, और अण नगरी हूँ बारे मैं जाऊँ, मारे गांव पासी घरे जाऊँ। तो वो सैनिक कई है कि उणने आडो फर गयो। ओहो। आडो फरन कह्यो, भाई मैं राजा वीर विक्रमादित्य रो सैनिक हूँ। तो सैनिकों तो बहुत ही बढ़िया उण नमस्कार किया, भाई राजा सम्राट वीर विक्रमादित्य रे सैनिक है तो नमस्कार कुण नहीं करे? हाँ। तो उण सैनिक कह्यो, तू मारे हाथे ब्याव कर ले। अरे। तो ब्याव करनो कह्यो, उण लड़की कह्यो, मैं आपरे हाथे ब्याव कीकर करूं? हाँ। अण बात रो तो मारे माँ बाप ने ठा है। हाँ। माँ बाप कह दे के ब्याव कर दे तो मैं कर सकूं, माँ बाप री आज्ञा रे बिना मैं आपरे हाथे ब्याव नी कर सकूं। अरे। अब देखो, वा लड़की ना दियो, उण सैनिक कह्यो, आपरे माँ बाप अगर ऑब्जेक्शन करी तो मैं वांने मना लेऊं। हवे। तो लड़की के अगर माडी ब्याव करो, सोने सोने ब्याव करो तो माँ बाप ने ठा पड़ी। ओए। और ठा पड़ी जणो तो ऑब्जेक्शन कहूँ, मने तो घरों बाहर काढ़ दी। ओहो। फिर भी वो सैनिक नी मानियो जणो पसे उठे कोई मंदिर हो। अरे। तो पन्नालाल उण मंदिर में जान सैनिक ब्याव कर दियो। ओहो। उण लड़की रे हाथे। ओए। ब्याव कीनो, उण लड़की कहे, लो मैं ही थोरे हाथे हालूं तो कठे रूं अठे। ओए। मैं थोरे हाथे ब्याव कर दियो, थोरे भेळी ज हालूं। हवे। उण सैनिक कह्यो, मैं तो जाऊं, मैं कोई युद्ध माथे। हाँ। मैं मारे युद्ध करन आऊं, पासो आवतो मैं थोने अठूं लेन जाऊं। अरे। थोने अठे नी छोड़ूं। हाँ। तो उण कई एक विश्वास कर दियो। अरे। कि भाई हमें युद्ध माथे जावे, पासा आवता मने लेन जाता रही, मैं ओरे हाथे जाती रहूं। आवे। तो वा घरे गई है। हाँ, हाँ। अड़नो 15 दिनों, 20 दिनों बा सेना री टुकड़ी ही। हाँ। बा पासी उजनी शहरों में रवाना हुई। हवे। तो बेते बेते कहूँ एक उण सैनिक ने याद है नी। हवे। कि मैं अण गांव रे में ब्याव तो उण लड़की रे हाथे मैं कर दियो। अरे। पण उण पासी वळण नी करी। हाँ। उण पासी वळ फेरी नी करी कि मैं ब्याव कियो ने लेन जाऊं। हाँ, हाँ। वो सैनिक लेन आयो ही नी, सीधो उजनी शहर आयो। ओहो। अबे कहूँ पन्नालाल उण लड़की ने हैंग ठा कि राजा वीर विक्रमादित्य रो वो सैनिक है। ओहो। और उजनी शहर में बे हमें पासा जाई, लेन जाई, पण वो 15 दिनों पसे उण हो मिट गयो ने। हाँ। कि मने लेन नी गयो, मारे हाथे धोखो कर दियो। हाँ। अटियो को थोड़ा दिन होया, माईतों ने ठा पड़ गयो। अरे। उण लड़की रे पेट में बच्चो हो। ओ। तो माँ बाप कह्यो, अरे थारो ब्याव ही करणो है, थे मैं हूँ परबारू ब्याव कर दियो, थू मारे घरे रह जेड़ी नी है। ओहो। इयो कहन उण बाद नाराज हो गया। अरे। घरा नाराज हो उण लड़की ने गांव बाहर निकाल दी। ओहो। देश निकालो दे दियो। अरे। कि जड़ तक थू जिए, जड़ तक मोने पासो मुंडो मत बताई। मुंडो मत बताजे। ओहो। मारे नजरों थू दूर वे जा। अरे। तो बा लड़की उठूं घर बार छोड़न रवाने हुई। हाँ भाई। एन फिरती फिरती कटई आपरी कबीरी करे। हाँ। एक उणी गांव रे कने एक गांव हो, उठे कोई गरीब दंपति रहतो कोनी। उणे घरे जान कह्यो, भाई मैं फलाणे फलाणे री बेटी हूँ। हाँ। राजा वीर विक्रमादित्य रे एक सैनिक रे हाथे मारो ब्याव होयो। हाँ। उण मारे हाथे ब्याव कर दियो और मैं उणने हाँ दे दियो कि मैं थारे हाथे ब्याव कर लियो। हाँ। तो हाँ दियो और उण मारे हाथे ब्याव कर लियो और मने कह्यो मैं युद्ध में जाऊं, पासो आवतो थने ले जाऊं। तो पासी वळण उण नी करी। ओहो। और मारे हमें पेट रे में बच्चो मोटो वे। हाँ। और माईत मने घरों बाहर काढ़ दी। ओहो। मैं मारे उण पति देव ने कह्यो कि भाई आप माईतों ने पूछन ब्याव करो तो ठीक रहे। हाँ। उण मारी मोनी कोनी, पासा आवते लेन जावण रा वसन दिया न वो मने लेने आयो कोनी। ओहो। तो वो गरीब आदमी हो न उण लड़की री बात मान ली। हाँ। एन लड़की ने आपरे घरे आसरो दे दियो। ओहो। तो थोड़ा दिनों उण लड़की रे एक बच्चो होयो। हाँ भाई। जलमतो ही एकदम डग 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 हंस्यो है। हाँ भाई। और रूप रो स्वरूप फूटरो सुंदर सूर्य रे मुख जेड़ो। हाँ भाई। सूर्य रे जको जेड़ो नो मुंडो। हाँ। अबे देखो पन्नालाल, कई वे के वो लड़को उड़नू बड़ो वे, अड़नू उण सैनिक इण बात रो पोंतरो पाड़ दियो। अरे। थोड़ा दिन बाद में 2-4 महीना, 6 महीना तक सैनिक ने याद री बा बात। हाँ। कि भाई मैं ही बे एक जगह ब्याव कियो। हाँ। लेकिन उण जो स्त्री री जिंदगी खराब हुई, हाँ। इण वास्ते सैनिक ने तो बहुत ही घोर पाप कियो सा। हाँ। उणने दंड मिलनो चाहिए। हाँ, जरूर। उणने वो लड़को मोटो हुवे। हाँ। बीजा तो तिल वधे ने वो जव वधे। अरे। हमें माँ उण गरीब आदमी रे उठे रहे ने कह्यो, भाई, मैं अठे रहूँ, म्हारे एक लड़को है, जेड़ो मैं हूँ वे जेड़ो काम काज करूँ, कबीर करूँ, मैं अठे बैठी हूँ। हाँ। जिण दिन म्हारो लड़को मोटो हो जाई, उण दिन मैं अठूं जाती रहूँ। अरे। तो एक दिन कहूँ है के उण लड़के आपरी माँ ने पूछ्यो, हाँ भाई। माँ, आज दिन तक मैं थने बात करी नी। हाँ। म्हारे पिताजी कठे? अरे। तो उण माँ लड़के ने कह्यो, बेटा, थारे पिताजी तो नैने थके री कौंटा कठे नी छोड़न गया। हमें इण बात रो पतो मने ही है कोनी। ओहो। नई माँ, नैने थके ने छोड़न तो सो गया। हाँ। छोड़न तो गया, पण म्हारे पिताजी तो हा। हाँ। बे पिताजी है कुण? हाँ। मने बात बता। अरे। उण माँ ने विवश कर दी, माँ कहवणी नी सावती। हाँ। क्योंकि बाप रे ने बेटे रे तो कई हजारों कोस री दूरियों पड़ गई सा। हाँ भाई। माँ कहवणी नी सावती तो बेटे माडी कहवा दियो। ओहो। माँ, तने कहवणो पड़ी। हवे। तो उण माँ कह्यो, बेटा, थारो बाप है राजा वीर विक्रमादित्य है, उज्जैनी शहर में राजा राज करे। हवे। उण राजा रो एक सैनिक हो। हवे। उण सैनिक रे हाथे म्हारो ब्याह होयो। अरे। और वो सैनिक है जको आपरा पिता है। हवे। तो उण माँ ने कह्यो, माँ, हमें आपे अठे को रो। हवे। आपे उज्जैनी शहर हालो परा। अरे। एन मैं म्हारे पिताजी हूँ मिलो। हाँ। म्हारे पिताजी रे म्हारे दर्शन करना है। ओहो। तो पन्नालाल उठूं माँ ने बेटो उण गरीब घरूं, तो उण दंपति ने कह्यो, भाई, मैं अठे रिया जका थारो एहसान तो मैं जिंदगी भर नी पोंतरो। हाँ, हाँ। हमें मैं कहूँ है उज्जैनी शहर जाऊँ। हाँ। उज्जैनी शहर जाऊँ, उठे राजा विक्रमादित्य राज में रहूँ। हवे। उठूं बे माँ ने बेटो हम गया। हवे। तो उज्जैनी शहर में आया है। हवे। कोई आपरे कोई झोंपड़ी बणान उठे बे रहवणा हुरू होया। हवे। वो लड़के आपरी माँ ने कह्यो, माँ, मैं म्हारे पिताजी हूँ दर्शन करने वास्ते कुछ कुछ मने करणो पड़ी, पतो लगाणो पड़ी। पिताजी रो नाम कहूँ है, माँ ने ठा हो कि भाई फलाणो फलाणो ओ नाम है। हाँ भाई। उण लड़के पूछा ताछो कर पूरी तरह हूँ पतो लगा दियो। ओहो। तो उण समय रे में तो राजा री सेना रो वो एक सैनिक हो। हाँ भाई। लेकिन अबे देखो बे राजा रो एक सेनापति बण गयो। ओहो। वो जको उण लड़के रो पिता हो नी, हाँ। वो सेनापति हमें, हाँ। राजा रो मुख्य। ओहो। उण लड़के मन में विचार देखियो, अब सोरियों करो। हाँ। सोरियों करो, कदी न कदी आपने दरबार रे में पकड़ लेन जाई। हाँ। उण समय रे में राजा रे आगे आपे सवाल करो कि राजा, ओ म्हारो ही न्याय करो। हाँ। मैं किणे आज दिन तक बुरो नी कीनो, अन म्हारे हाथे ओ बुरो क्यों वे? अरे। तो वो लड़को कई कीनो, जको आपरो पिता हो। हाँ। उण सेनापति रे घरे एक भळे स्त्री ही। हाँ। तो सेनापति कहूँ एक नाइट में तो रात में हुता हा। हाँ। वो लड़को चोरी करने वास्ते उठे सेनापति रे घर में वड़ियो। ओहो। तो कई शस्त्र पड़िया हा, हाँ। कई बंदूकों, तलवारों, धारिया, भाला, कई धन दौलत, आप जाणो जितो उण ऊंसियो नी, हाँ। इतो एक रात में चोरी करन वो लेन गयो। अरे। उणने हैंग ठा है म्हारे बाप है वो। हाँ। खैर, म्हारी माँ रे हाथे उण धोखो कियो। हाँ भाई। अरे, मैं 20 साल रो हूँ, जद तक ही आप सेनापति रो पद मिले, तो बहुत ही होशियार हो, शस्त्र विद्या में निपुण हो, तलवार चलावणी जाणतो, भाला हलावणा जाणतो। अरे। बहुत होशियार हो। हाँ। तो सेनापति रे घर में चोरी हुई। दिन उगो अन सेनापति राजा वीर विक्रमादित्य रे दरबार में पूगा। हवे। और राजा रे दरबार में जान राजा ने कह्यो, राजा, म्हारे घर रे मांयने चोरी होगी। हाँ। म्हारे घर रे में चोरी हुई है, म्हारे धन, दौलत, शस्त्र, तलवारों, हर चीज घरूं कई नी छोड़ी है। हवे। जितो उण चोर हाल्यो है नी, हाँ, हाँ। इतो वो धन लेन गयो। ओहो। तो राजा के उण सोर रो पतो लगाओ। अरे। और सैनिकों ने आदेश दो। हाँ। उणने पकड़ लेन आओ अठे। हाँ। तो राजा आदेश दियो नी। अरे। उण सेनापति कह्यो, मैं पकड़ लेन आऊं। हाँ। तो सेनापति उण सोर ने पकड़ण सारू आपरी कई टुकड़ियों लगा दी। ओहो। आज सेनापति रे करी, काले मंत्री रे घर में सोरी करी, यूं मतलब फिरमी सोरियों करे। ओहो। आतंक मचा दियो। अरे। पण राजा वीर विक्रमादित्य रा सैनिक उण पकड़ण में नाकाम रिया। ओहो। उण सोर ने नी पकड़ सक्या। अरे। तो उण सोर रो नाम हो रूपो डाकू। हाँ भाई। रूपो नाम हो। हाँ। तो लारे रूपे नाम रे लारे सरनाम लगायो डाकू। हाँ। तो उण एक कागज लिखियो। अरे। कुण, सोर? हाँ। रूपे डाकू। कागज लिखन यो भाले रे डोली पळेट्यो। अरे। पळेट परो राजा वीर विक्रमादित्य जिण महल रे मो पड़्या हा, हुता हा। हाँ। तो रात रे मो अरे। उण महल री खिड़की रे मो है जो ही भालो ठोक्यो है। हाँ। वो खिड़की रे मोंकर वेन भालो दे राजा रे पगों ती जान पड़्यो। ओहो। राजा उण भाले ने देख्यो रे, म्हारे दरबार रे मो है जी भालो फेंक दियो। अरे। एड़ो कुण है? हाँ। तो राजा गलो काढ परो सैनिकों ने कह्यो, भाई अठी उण भालो फेंक्यो कुण है, उणने पकड़ो। ओहो। सैनिक उठे पकड़ने गया, सैनिकों ने वो मात देन जातो रे। हाँ। यानी बोने हरान जातो रे। अरे। मारे तो नी, लेकिन बोरे हाथ में तलवार ले ले, खोल ले ले, हाँ। धक्का दे दे, ठोक दे, कूट दे, मार दे, पटक पटकन वो है जको जातो रे उठो। हाँ। तो राजा वीर विक्रमादित्य वो भालो ऊंसो लियो अन भाले रे डोली लपेटोड़ो एक कागज। अरे। उण कागज रे मो लिखोड़ो के राजा, आपरी नगरी रे मो मैं सोरी कर रियो हूँ। हाँ। दिन और रात सोरी कर रियो हूँ। हाँ भाई। आपरा जका ए भ्रष्ट मंत्री है, हाँ। ए दुष्ट मंत्री है, ए कोई ईमानदार नहीं है। एक ही ध्यान राखन काम नी करे। हाँ भाई। अगर ध्यान राखन काम करता वे तो एक हफ्ते रे मो मने पकड़न आपरे हामे पेश कर दे। अरे। और नी तो मैं किणी नी छोड़ूं, एक एक रे घर में सोरी करूं। अगर किणी मने नी पकड़ सक्या तो मैं एक दिन आपरे दरबार में ही जरूर सोरी करन बताऊंगा। अवे। राजा वीर विक्रमादित्य उण सेनापति ने बुलाया। अवे। सेनापति ने कह्यो, कागज वांचो। अवे। कागज वांच्यो, सेनापति के आ चुनौती तो आपने नी है राजा, मने है। अवे। और मैं अण सोर ने जरूर पकड़ूं। अरे। जेड़े मंत्री रोवतो रोवतो आवे रे राजा, हमारे घर में राते सोरी होगी। सोरी होगी। ओ। अबे जेड़े भळे कोई दौड़तो आयो राजा, हमारे घर में सोरी होगी। अवे। जेड़े भळे कोई दौड़तो आयो राजा, म्हारे तो 2 रुपया कमावड़ा जका हैंग लेन गयो। ओहो। राजा कह रे, सेनापति जी, इतनी मोटी फौज है। हाँ। एक सोर ने नी पकड़ सक्या थे। अरे काले कोई अण माथे, नगरी रे माथे हमलो कर देई तो बोने कीकर पासा वाळो थे? अवे। सेनापति के महाराज, मैं इण बात हूँ तो बहुत ही शर्मिंदा हूँ। हाँ। मने हंको घणो ही आवे। आवे। पण मैं करूँ कांई? अरे। वो पकड़ावे नी। ओहो। राजा के ठहरो भाई, उणने मूं आप खुद पकड़ूं। अरे। तो सेनापति हाथ जोड़ने कह्यो, महाराज, एक बार मने मौको दो रो, पसे आप मैं हूँ नी पकड़ाईजे तो पसे आप लई पकड़ लीजो। हाँ भाई। तो सेनापति कांई कीनो, एक आइडिया होस्यो। ओ। जको मेन गेट हो नी, हाँ भाई। उण गेट रे बराबर वस में अरे। एक 5 फुट रो मोटो खाडो खोदायो। हवे। खाडो पूरो खोदा, उणे मो मेट गाळन उण खाडे रे मोय नोख दी। हवे। मेट रो काठी काठी मेट, मेट कांई है, काठी मेट वे, उण माथे पग दियो वे नी, है जो पग मो डूब जावे, हाँ। पण पग पासो बाहर। बाहर को निकले। हाँ। काबू पकड़ ले। अरे। तो वो एक सौकड़ी बणा अन गेट रे धके धके मेट भरा दी मोय। हाँ। अबे देखो, सोर हो नी, वो बहुत होशियार हो। हाँ। उण गेट रे माथे दो पहरेदार ऊबा। हाँ। सोर कांई कीनो, एक स्त्री रो बेस कीनो। ओहो। स्त्री रो बेस करन गीत गावतो गावतो आवे। ओहो। बे जका गेट रे माथे पहरेदार ऊबा। हाँ। बोए कह्यो, रे भाई, इती रात रा थूं अठे कांई करे? हाँ। तो के कठे कांई करूं, मैं तो डरूं हूँ, अठे सोर आवड़ो है राजा री नगरी में। हाँ। वो सोर सोरी कर दे, जणो मैं फिरूं, म्हारे घरे सोरी नी कर दे। हाँ। जणो फिरूं। ओहो। ओ, जणो फिरो थे इयो। तो सोर बो इयो करन पोंतरा मों जावण दूं कोन, बे सैनिक आप ऊबा नी पहरेदार। हाँ। बो के ठहरो, ठहरो, ठहरो। के है कहूँ, के आगे मेट है। ओहो। ओ, अठे मेट है। हाँ। तो आ मेट के वास्ते, एक सोर आवे जणो मों पग होरा दे। हाँ। हमें बो खुद ही सोर हो। हाँ भाई। उणने तो बो आप ही कह दियो, ठा पड़ गयो उणने। हाँ, हाँ। तो के मेट है कठे, बो यूं पग लगावे ने देखे। तो बे नेड़ा आया के आ हैंग मेट, यूं पग फेरियो माथे, उण दिया धक्का दोनों जो दे उण मेट रे मों। ओहो। दो ही मों उठे काबू हो गया। हाँ। बे जगह पहरेदार हा नी, हाँ। दो ही उण मेट रे मों काबू हो गया। ओहो। वाह भाई पन्नालाल, उण बे कपड़ा आपरे पेरोड़ा हा लेडीज वाला बे तो एक पाए नोक दिया न आपरे कपड़ा आगे पैर दिया। ओहो। पैर न उण नगरी में सोरी करन गए। ओहो। दन उगो न सेनापति पूछ्यो रे के राती अठे सोर आयो, सोर आयो, कहूँ आयो हो? हाँ। मोने एन धक्को दे देन मेट रे मों नोक्या। हाँ। एन आप सोरी करन गयो। हवे। सेनापति मन में विचार देखियो, कहीं न कहीं हमें उपाय करनो पड़ी। हवे। तो सेनापति कई कीनो, एक बूढ़े डोकरे रूप धरियो। ओहो। बूढ़े डोकरे रो रूप धर एन उण नगरी रे मों गश्त लगावे रात रा। हवे। नगरी हूँ बाहरले पाए भी कठे मों वड़ी जणो आपणे ठा तो पड़ी अण नगरी रे मों। ओहो। बो उण परकोटे हूँ बारे फिरे न ध्यान राखे भाई डाकू कठी वे तो हूँ पकड़ूं नी। उण सोर ने ठा पड़ गयो। ओए। सोर ने ठा पड़्यो अन सोर उठे गेट रे माथे आन हाको कियो। के रे ओ सोर, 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 ओ बूढ़ो आदमी जावे जको बूढ़ो आदमी नी है, सोर है। ओए। सेनापति कोई हैंगो नी, बात करन तो कपड़ा पहरिया हा कोनी। हाँ, हाँ। सेनापति ने हजी कने बोरियों पड़ी जको बोरी रे मों घाल पैक कर दियो। ओहो। उण राजा रे सैनिक होई। अरे। राजा रे सेनापति ने। हाँ। सेनापति कह रे, मैं सोर नी हूँ, मैं राजा रो सेनापति हूँ, पण एक बात ही बोनी हुणी नी। हुणी नी। ओहो। सीधो उणने पैक। अरे। पैक परो कर दन उगती दे दरबार रे मों, रात भर रे मों पन्नालाल बोरी रे हाथे रगड़ रगड़ शरीर है गाजर वेजो हो गयो। ओहो। किणो? सेनापति। सेनापति रो। हाँ भाई। सोर तो आंख टाळो कर निकल गयो और सेनापति ने बोरी में पकड़ा दियो। हवे। दन उगो न जय बोलता जावे। हाँ। राजा वीर विक्रमादित्य कह रे, भाई कई बात है, हाँ। आप जय घणी बोलो। ओहो। तो के राजा जय कहूँ बोले, मैं आज सोर ने पकड़ लेन आया रा। हाँ। तो के कठे, कठे को, और यो बोरी रे मों। ओहो। तो बोरी हूँ बारे काढूं। हाँ। तो वा बोरी यो मेली है न बोरी हूँ बारे काढ्यो न डग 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 इयां धूजे सेनापति। ओहो। सेनापति कह रे, मूर्खो, मने पकड़ लियो। हाँ। मैं तो सेनापति हूँ। ओहो। बे हाथ जोड़्या, अरे महाराज, मने माफ कराओ, मैं तो देखियो सोर है। हवे। सेनापति ने कह्यो, अरे यूं कीकर होयो, थोने कीकर पकड़्या? हवे। तो को पकड़्या कहूँ, सोर हो जके हाको कियो। हवे। के ए मैं सोर कोनी, सोर हो जावे। हाँ। तो ए हैंग मारा सैनिक दौड़िया जको मारे माथे बोरी ढाल दी। हवे। बोरी रे मों घाल मूं रड़ियो घणो ही पण मने धारिया कोनी। आहा। पैक कर लेन आया रा। हवे। हमें सेनापति नीसो नीसो जोवे। ओहो। राजा मन में विचार देखियो, ओ सोर पकड़ीजे नी। ओहो। तो राजा खुद रात रे मों गश्त लगावण वास्ते लीनी है तलवार हाथ में। ओए। और राजा वीर विक्रमादित्य उठूं निकलिया। ओहो। और अब कई बातों में आ बात करी है कि राजा वीर विक्रमादित्य किणी सेना रे हाथे को वेता नी। बे एकला ही डरता आप ही कोनी। हाँ। 10-15 आदमी आवता जेड़े बोने हरा देता। ओहो। इतना मतलब पराक्रमी राजा हा। तो रात रे मों उण नगरी रे मों गश्त लगावे उण समय में उण सोर ने देख लियो। हवे। सोर ने देखते ही सोर रो पीछो कर दियो। हाँ। कहे, और भाई तू हमें कठे जावे? हाँ। तलवार हूँ भयंकर युद्ध कीनो उण सोर हूँ। हाँ। तो सोर डरतो नाख गयो। हवे। राजा ने उण टाइम पकड़ायो कोनी। हाँ। और राजा तो थने ठा है, उण दिन नी पकड़ायो तो बीजे दिन पकड़ ले, छोड़े तो क्यों है? हाँ। राजा उणने होधता फिरया, जड़े एक रात रा 12-1 बजे री टाइम में हाँ। एक औरत आत्महत्या करने वास्ते दौड़े। ओहो। मरण वास्ते। अरे। राजा उण मरण वास्ते दौड़े, उण समय में उण हाथ पकड़न कह्यो, आप कुण हो देवी और आप मरने वास्ते क्यों जावो? हाँ। तो वा स्त्री बोली, राजा, मैं कुण हूँ इण वास्ते मने मत पूछो। हाँ। और मैं कई बताऊंला। अरे। मने थे मरण दो, हूँ मरण हारू जाऊं। हाँ। मैं राजा वीर विक्रमादित्य हूँ। हाँ। आप क्या वास्ते मरो, आपरे तकलीफ को बा बात बताओ। ओवे। के राजा, अगर मैं कहूँ तो आप मने दंड देहो। ओवे। राजा के 100 ही गुना माफ है, जा तू कह दे। ओहो। तो के मैं उण सोर री माँ हूँ। ओवे। जके सोर ने आप पकड़ने वास्ते सैनिकों ने आप खुद पैरो लगाओ। ओवे। उण सोर री मैं माँ हूँ। अरे। और म्हारो बेटो सोरियों करे, एक न एक दिन तो वो जरूर पकड़ाई। ओवे। और पकड़ाए उण दिन आप इणने कठोर दंड देवो, तो इण वास्ते मैं आत्महत्या कर मर जाऊं। ओवे। राजा वीर विक्रमादित्य कह्यो, रे देवी, आत्महत्या एक महापाप है। ओहो। अणु मोटो कोई पाप नहीं है। ओवे। अपने आप ने और दंड देणो बहुत ही गलत बात है। ओवे। और थारो ओ बेटो अगर सोरियों करे तो तू बेटे ने बरजे क्यों कोनी? ओवे। मना क्यों नहीं करे? ओहो। बेटे ने मना कर। हाँ। बेटे ने कह, भाई तू सोरियों मत कर, हाँ। उणने पाल दे। वा के महाराज, मैं क्यों पालूं? हाँ भाई। वो म्हारी एक ही नहीं माने। हाँ, हाँ, पालोड़ो रही नहीं। अरे तो उणरे पिता ने के राजा, उणरा पिता तो इयों करन बा निसी जोयो और जोन आंख्यां में पानी पड़े। ओहो। राजा कह्यो, बता, बता, तू बात बता। हाँ। अने पिता रे कई हुयो? अरे। कह्यो, महाराज, बहुत ही लंबी कहानी है। हाँ। तो ये बात तो बता। हाँ। तो के महाराज, मैं कई बात बताऊं? हमें कह्यो, आज हूँ 20 साल पहला हाँ। आपरी सेना फलाने फलाने देश में लड़ने वास्ते गई बॉर्डर माथे। ओहो। तो के गई। उण समय रे मो जको उण सैनिक रो नाम हो जको बतायो, अण नाम रो सैनिक हो। ओवे। उण माडी म्हारे हाथे ब्याव कर दियो। ओवे। मैं मना घणो ही करियो। हाँ। तो ही म्हारे हाथे उण ब्याव कर दियो। ओवे। ब्याव कियो जणो उण म्हारे हाथे वसन दिया, वादा करिया। ओवे। कि मैं युद्ध हूँ पासो आऊं तो थने ले जाऊं। हाँ। तो आज दिन तक वो आदमी मने लेवण वास्ते नहीं आयो। ओहो। और वो आदमी आपरी सेना रो सेनापति है। ओवे। बीजो कोई नहीं है। ओहो। म्हारे सेना रो सेनापति और उण इतो मोटो धोखो कीनो, तो आपने कदी दरबार में आन अर्जी पेश क्यों नहीं करी? हाँ। आप फरियाद क्यों नहीं करी? ओहो। कह्यो राजा, उण आपरे सेनापति म्हारे पति देव म्हारे हाथे ब्याव कीनो, हाँ। जण उण प्रेम हूँ ब्याव कीनो। ओहो। कि मने थाऊं प्रेम है, बहुत गहरो प्रेम है। ओवे। तो म्हारे हाथे प्रेम हूँ ब्याव कीनो, तो उण प्रेम ने पोंतर गया, तो उण आदमी रे लारे मैं क्यों जाऊं? ओवे। और मने घरूं बाहर देश निकालो दियो, तो म्हारा एड़े ज कर्म हा। ओवे। दियो तो मैं म्हारो खोसूं, तोणूं, ओढ़ूं। ओवे। पण खैर, मैं उणरे लारे अण वास्ते नहीं आई और न मैं शिकायत करी। ओवे। तो राजा कह्यो, आप दरबार में आजो काले। हाँ। कह्यो, राजा, एक बात मैं आपने पूछूं और आप हूँ अरदास करूं। हाँ। राजा कह्यो, बोल। के बात आ है, हाँ। अगर म्हारो बेटो कदी पकड़ी जावे तो आप उणने समझाजो, कठोर दंड मत दीजो। हाँ। म्हारो सारो बो ई है। हाँ भाई। राजा कह्यो, आपरो बेटो मने मिलियो और मैं पकड़ियो भी हो और बहुत ही पराक्रमी है। हाँ। वो तो म्हारे सेना रे मों रह जेड़ो है। ओहो। तो उणने मैं समझावण की कोशिश करूं, कोई तरह रो उणने दंड नहीं दूं। हाँ भाई। हुआ भाई पन्नालाल, उण समय रे मों राजा तो आपरे बोला बोला दरबार रे मों आया, रावळे मां हू गया। अवे। दूजोड़े दिन सोमरा भळे राजा गरस लगावणे गया। अवे। उण समय रे मों उण रूपे डाकू ने पकड़ दियो। ओहो। तलवार फेंक दी, तलवार खोस लिया जी, तलवार धारदार तलवार हाथ रे में पकड़ दी, राजा छोड़ी कोनी। हाँ। हाथ में खोस उण आदमी ने पकड़ लियो, पकड़न आपरे दरबार में पेश कियो। हाँ। दरबार में पेश कियो, दन ऊगे दरबार लागो है। हाँ। एन अठियूं बा उण लड़के री माई उठे आई। हाँ। सेनापति उठे, मंत्री उठे, राजा रा पूरा नगरी रा जका मेन मुखिया मुखिया लोग हा। हाँ। बे सब दरबार में और राजा वीर विक्रमादित्य की जय हो, राजा वीर विक्रमादित्य की जय हो। ओ, जय बोले। जय रा रणुकार लागे। अवे। और सबऊं पहला सेनापति जी बोलिया कि राजा, इण सोर ने कठिन हूँ कठिन दंड देणो है, हाँ, हाँ। कठोर हूँ कठोर सजा देणी है, क्योंकि इण म्हारे घर में सोरी कर दी। ओहो। और पूरी नगरी रे लोगों रे, गरीबों रे घरे सोरी कर दी। ओहो। और भळे पकड़ में नहीं आवे। ओहो। इने कठोर कठोर दंड दो और म्हारो कहणो मानो तो इने मृत्यु दंड दो। ओहो। राजा वीर विक्रमादित्य के आज दिन तक मृत्यु दंड तो कदी दियो ही नहीं है। उणने सजा दो उणने किए अनुसार। हाँ। लेकिन अपराधी ओ नहीं है। ओहो। अपराधी आप भी हो। ओहो, जियो। सेनापति ने अपराधी री बात करी, सेनापति एकदम उबो रियो, महाराज आपरी बात हमजियो कोनी। हाँ। आपरी बात हमजियो कोनी। राजा के म्हारी बात हमजिया नी। हाँ। जितो अपराधी है नी, उणूं कहीं अधिक अपराधी आप हो। ओहो। आज हूँ 20 साल पहला आप एक सैनिक रे रूप में हा। हाँ। के राजा हो। तो आज 20 साल पहला आप फलाणी जगह युद्ध रे मों सेना रे हाथे हा, के हो। रस्ते रे मों फलाणे फलाणे गांव रे मों थे एक ब्याव कियो। हाँ। मंदिर में जान। अरे। तो ब्याव तो कियो। हाँ, हाँ। तो ब्याव कियो तो उण स्त्री हूँ आप वादा करिया। हाँ। के पासो आव तो मैं थने लेन जाऊं परो। अरे। और उण स्त्री ने आप लाई नी। हाँ, हाँ। के राजा मैं वादा तो करिया, लेकिन पासो आव तो मैं तो घायल अवस्था में हो। हाँ। म्हारे शरीर माथे तो कई 100 प्रकार रा घाव हा। हाँ। मने तो खुद ने सेतो कोन, कीकर जाऊं मैं पासो उजनी शहर। हाँ भाई। फिर भी उठे मैं रुकन उठे गयो हो, उठे गयो जणो आ आपरे घरे ही कोनी। हाँ भाई। क्योंकि उणने देश निकालो दे दियो। अरे। तो आ उठे घरे ही कोनी, इण वास्ते मैं नी लायो। हाँ। तो ओ है जको उणरो पुत्र है, ओ थारो ही पुत्र है। अरे। आपरे कारणे आपरी पत्नी ने देश निकालो दियो। हाँ। और बा भटकती भटकती कठे फिरे। हाँ। और उणने ओ बेटो है जको ओ सोर है। हाँ। ओ आपरो ज बेटो है। ओहो। एन सेनापति रे कोनों रा ढकण खुलिया है। आंखों आदूं पर्दा हटिया है। कह्यो रे म्हारो बेटो? के बेटा, राजा कह्यो पहला बेटो नहीं, पहला उण अभागण ने बतलाओ, अने बेटे री माँ ने मनान लाओ, हाँ। पछे थोरे बेटे ने बतलाओ। ओहो। तो के बा मने कठे मिली, कठे कहूँ अठे ही अण दरबार में कठे रोती हुई। हाँ। उणने जान आंसू पोंछो। ओहो। सेनापति यूं मुड़न लार लपाए देखियो, लारे एक पिलर रे आपे ऊभी ऊभी आंख्यों पूंछे। ओहो। तो सेनापति उठूं गयो है। हवे। है, आपरी उण पत्नी धके हाथ जोड़िया है। हाँ। कह्यो, मने 100 ही गुना माफ करो। हवे। मैं हजारों गुना कर दिया, पण मैं हूँ तो आपरो पति। अरे। और मने, मैं, हाँ, कोन पकड़ माफी मांगूं ने मने माफ करो। हाँ। तो बा है जो ही उण पतिदेव रे पगों रे मों पड़ गई। ओहो। के पतिदेव, आप म्हारे कनूं माफी मत मांगो। हवे। आप गलती मंजूर कर ली, बा मंजूर वेगी, आप मां हाथ मत जोड़ो। हवे। तो बा राजा रे हमें वो सेनापति और सेनापति री बा स्त्री दोई ऊभा। हवे। और पसे उण बेटे ने कह्यो, थारे माँ बाप रा पग छू। ओहो। बेटो राजा रा पग छूवण ने गयो, उण समय रे मों राजा कह्यो, पहला थारा माँ बाप रा पग छू। हवे। तो माँ बाप रे पग छुया है, पगे पड़्यो है, बेटे ने सेनापति गले लगायो है। हवे। और वो सेनापति जको एक स्त्री रे हाथे धोखो कर्यो और उण स्त्री ने पासी उण सेनापति हूँ मिलाई है और उणने रहने वास्ते एक बहुत ही अच्छो स्थान दियो। हवे। अबे सेनापति रो जको वो लड़को है नी, हाँ, रूपो डाकू, हाँ। उणने राजा एक बहुत ही अच्छो पद दियो, हाँ, और सेना रे मों भर्ती कर दियो। तू म्हारे सेना रे मों रहण ने लायक है। हवे। बहुत ही अच्छो आदमी है तू। हाँ। और एड़ो वीर सहीजे म्हारे सेना रे मों रहण वास्ते सास। हवे। एक थारे घर परिवार हूँ मिलने वास्ते थे इतो बड़ो बीड़ो उठायो और एड़ो काम कियो, सीधो तू अगर दरबार में आयो होतो मैं मान लेता। हाँ। तो वो लज्जित होयो और उण सोर कह्यो, महाराज, मैं सीधो नहीं आ सक्यो हो। हाँ। क्योंकि म्हारे माँ रे हाथे बहुत ही बड़ो धोखो होड़ो, इण वास्ते मैं नहीं आयो। हाँ। और म्हारे हूँ कोई गलती हुई वे तो मने माफ कराओ। हाँ। तो के गलती तो हुई है, पण जितो धन तैं सुरायो है नी, हाँ। वो धन पहला हेंगों री पासो दे। अरे। तो वो गयो जको हेंगों री धन ला, एन पाई पाई रे हिसाब हूँ सबों ने पासो दियो। पासो दे दियो। ओहो। और राजा रे सेना रे मों बहुत ही अच्छो सर्वोच्च पद मिलियो, एन उठे वो भर्ती वे गयो। अरे। तो बहुत ही अच्छे आनंद रे, एन खाया पिया राज किया। वा पूतली राजा भोज ने के एड़ा हा राजा वीर विक्रमादित्य, इण प्रकार रो बे न्याय करता और बिना फालतू किणी दंड कोनी देता। अगर आपरे इण राजा वीर विक्रमादित्य रे अण सिंहासन ने माथे विराजमान वेणो है, तो आप उण प्रकार रा न्याय करो, पसे अण सिंहासन ने माथे बैठो। तो राजा भोज पासा आपरे दरबार रे मों गया के भाई काले मैं फेर आऊं। तो अगली बात आपे अगले भाग में लेन आवांला। आपणे हैंग मारवाड़ी बातां यूट्यूब चैनल रे दर्शकों हाथ जोड़ निवेदन है, आपने आ बात केड़ी कोई लागी आप कमेंट करने बता दीजो। अगर वीडियो पसंद आयो वे तो वीडियो ने लाइक कर दीजो, शेयर कर दीजो। चैनल माथे पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। आज री बात रा हुंकारा भरिया अपने हाथे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। पासा मिलांला अगले दिन एक बहुत ही सुंदर नए वीडियो रे हाथे।